It's my life. Lazy, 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 lazy. It's my life. I got dirty, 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 dirty. It's my life. I wanna shop, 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 shopping. It's my life. I need money, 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 money. Yeah. ये वाली भी है। पता नहीं आजकल के लोग क्या हो गए थे, पूरा ऐसे पहन के चले जाते हैं। पर्सनली मेरे साथ भी कल ऐसा ही हादसा हुआ, किसी ने केला खाया, केले का छिलका भी पहन लिया और मैं इतनी रोज स्लिप थी। कि आपने क्या लगा वो केले का छिलका? आपको ऐसा नहीं करना चाहिए था।